आप सभी ने आज यां आवण रो मौको मिल्यो। या म्हारो भी सौभाग्य जाग्यो, आप यां म्हारा मेहमान होया, आपने बहुत बहुत धन्यवाद। आगे की होतो के वोट मांगण ने सारू नेता आता। वो नेता आता, एक कहता के साहब, म्हे तो भीख मांगण आया, म्हाने भीख द्यो। जदे वो भीख मांगण आता, आपां उणने वोट देता। नहीं, हकीकत री बात है। अन तो भीख मांगे जको भला केड़ा न्याल करसे, आपां ने आगे ठा है, हमें सोच्या भी है। घणी तो मने ठा कोनी। 30 साल मने ये राजनीति देखते ने मने जरूर है, कदे म्हे वोट दीना था, कदे म्हारा माईत देता, कदे हूँ देतो, कई हमें छोकरा ही देणा शुरू कर्या है। जदे ये था के मोटी वोट है, हाथ रो मेल है, मोटी ठप्पो ही तो देणो है, मोटी एर द्यो घणा घणा। तो ए रीत आपणी आगे भी चलती, हमें भी चलती। हमके राज रे में थोड़ो सो फेर बदल करणो है। क्यों करणो है कि आगे राज ही अनपढ़ होतो, आपां ही अनपढ़ होता। उरे में आपां ने ठा ई कोनी, अंधी भैंस अंधी, अंधा ग्वाळा अंधा, आपां ने ठा नी। हमके जोधपुर यूनिवर्सिटी रे मांय सा एक ग्वाळ बढ़िया आयो है। पढ़ियो लिखियो है, पढ़ियो लिखियो केड़ो है? 8वीं पास कोनी, 10वीं पास कोनी, 12वीं पास कोनी, एलएलबी पास। गोविंदा सिंह जिंदाबाद, गोविंदा सिंह जिंदाबाद। एलएलबी पास होए, उणने वो केड़ो आदमी होया करे, आप थाने सगां ने पतो कोनी। उणने ए पतो होए कि पटवारी में लगाए कलेक्टर तक उणरी की शक्तियां होए, कांकर उणने काम करणो पे। वो ये वकील छोकरे ने सेंग ठा है, आपरी पढ़ाई करी आयो। हमें वो सरकार रो जो ही सिस्टम होसे, योजना होसे, वे योजना ना अफसर लोग सही तरीके में क्रियान्वित करता कोनी। और एड़ो लीडर अगर आपां रे बिचा में होसे, तो वो ना छाती ठोके केसे कि थारे बाप रे घर में कोनी निकले। पब्लिक रो खर्चो है, ये हिसाब से पब्लिक माथे यो खर्चो करणो है। वे हिसाब में विकास करण ने म्याली समझ में एड़ो होणो चाहिए। बिल्कुल, धन्यवाद। म्याली बात ने पूरो सुण्या मती, भरोसो रख्या मती। ए आप धणी हमें थों से बात करसे। ये ना या पूछ्या कि आगे भीख मांगता, ज्यां मांगो तो बात मानो हेणा सकी कया। और जे वास्तव में कीमत चुकावण री बात होए, आवण वाले टाइम में रात रे महीना ठोकर देन बात करणी होए, तो म्हारा थे भेळा रह्या, म्हे थां भेळा रेसां, भेळा थे ठोकरो तो बटे। धन्यवाद। पिता तुल्य बुजुर्गगण, युवा साथी, आप सबां रो खूब खूब धन्यवाद। इतो लाड दीनो, इतो कोड दीनो। खासी भली चीजां साहब बताई। हकीकत चीज है कि पहले हाथ रो मेल ही जाणता ये वोट ना। और जिके रे लारे अजां तक आपे आजादी रे 70 साल पछे भी ओत रा ओत ही बैठा, कोई फर्क कोनी आयो। हूँ तो थारे हक रे अधिकार री लड़ाई लड़ण रे वास्ते आगे आयो हां, उए रे वास्ते आप सबां रो साथ और मेरा सहयोग चाहिए। क्या गाने कह्यो, दब ठोके, छाती ठोके। हूँ तो कहतो कि राजस्थान रे कोई खूणे में ना बड़्या, कया कि शिव में ना आयो, जे थारी बात कोई टाल दे तो थे को करणो। वकालत करी, वकालत कर करार पछे यूनिवर्सिटी रो चुनाव लड़्यो। यूनिवर्सिटी रो चुनाव लड़े करे 3 साल रो कार्यकाल मिल्यो, पछे जदे शिव आयो, शिव आयो जदे मने घणा जणा कह्यो, घणा जणा कह्यो साहब स्कूलियां वालो नेतो है, अजां तक समझे कोनी, 25-26 साल री उम्र हुई है। मने एक इंटरव्यू वाले पूछ्यो, मीडिया वाले कह्यो कि माटी मनख के पड़्या 25-26 साल उम्र हुई है, अजां टाबर है। मैं कह्यो जको यां के हुआ ना कया कि जोधपुर यूनिवर्सिटी रे मीना चुनाव लड़े आयो, जे नौ-नौ जिला रा तमाम स्टूडेंट और पढ़्या लिख्या वोट देणा और वे जगह निर्दलीय जीत्या। म्याली ओ कह जा होड़ का म्याली रेस या प्रतिस्पर्धा म्याली क्या बीजा बड़ी है ही कोनी। हूँ तो तमाम जनप्रतिनिधियां ना कहा कि आपे मेहनत करां, आपे जनता रे पगा काम करां और जितो आपस में आपे कंपटीशन करसां, उतो जनता रा बत्ता काम हुसे और कंपटीशन मने लागे होणू चाहिए। क्योंकि आज जे हूँ ओनर रो काम करीस, सकूर भाई रो केरो काम करीस, मिठार बैठो, ये रो काम करीस। म्हारे ये जगह तमाम जितना भी भाई बैठा है, केरी है एक आधा री बेकार काटीस तो बीजोड़ा नेता नहीं लागसे माटी, ओ वीर बेकार काटे, आप ही काटा, की ठा अपने हाथ में जा। तो कंपटीशन जरूरी है। बिल्कुल, बिल्कुल। काम होणो चाहिए जनता रो, और जनता रे काम करने वास्ते म्हे सब हां, और म्हारो कर्तव्य है। म्हे कोई माथे भाल कोनी चढ़ां, आप सब म्हाने वोट दियो, वोट ये वास्ते दियो ताकि म्हे काम कर सकां। जी, जी, जी। और हूँ थां गुड्डा मीना हक मांगण आयो, अधिकार मांगण आयो और दावे रे बेळो केण आयो हां कि थारे केड़ो ही काम पड़े ते कया लाठो हुए थारे बेळो खड़ो रहीस, ये मीना कोई सोच नहीं। धन्यवाद, धन्यवाद। अपणे ये क्षेत्र रे मीना लाइट री जे बात करां, पाणी री जे बात करां, पढ़ाई री जे बात करां, हॉस्पिटल री बात करां, सड़क तो होणा सिक्स लेन हाईवे जो ही आयो है। तो ये तमाम जे बातां री बात करां, तो आपे आज भी डबल जीरो है, डबल जीरो। जी, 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 जी। एक बींडो कोनी, बे बे। और ये रा कसूरवार कुण? कसूरवार वो जनप्रतिनिधि भी है, वो प्रशासनिक अधिकारी भी है, पर उवे में ज्यादा अगर कोई कसूरवार है तो है जनता है, जको माठ करे बैठी रही, जको कोई भी आयो उवे रो हांकारो भर्यो, माथो नीचो घाते राख्यो, पगां सामू ही जोता रह्या। कदे ऊंचा उठे बात करण री हिम्मत कोनी करी। अगर बात करी होती, अगर हिम्मत करी होती, तो आज ये जगह भी म्हे ये दड़ां रे बीच में ना, ये कच्चे रोडां माथे कोनी। हाँ, ठीक है। बात करणी पड़से दादा, ऊंचो उठे केणो पड़से कि भैया रोड काटो, घर मीना कोनी लगाणा है। बिल्कुल। रुपया राज रा है, राज ना रुपया म्हे द्यां और म्हारे बीच में ना लगाओ ताकि जनता री सुविधा कराओ। तो हक मीना अधिकार रे बीच में ना उगे री बात करो। देखो दादा, मना 50 साल काटणा है। ए मोटियार जको आज बैठा नारा लगाया पड़्या, जको मना खुआ माथे बेसाड़े लाया पड़्या, तो इयां री जिम्मेदारी म्याणे खुआ माथे है। बिल्कुल। 50 साल तक इयां रे भेळो रहीस, जे मेहनत करीस, जे 5 साल काम करीस, इयां सबां री बेगारां काटीस, रात दिन पगां इयां रे पगां दौड़ीस, तो मना 5 साल पछे कदी मीटिंग री जरूरत कोनी पड़े, हूँ घरे बैठोड़ो टोकर ठोके थां बीच में ना आईस। आप सबां रो बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।